अॼु असां सां गॾु आहिनि साईं इनाम सिंधी ऐं साईं इनाम सिंधी जेको आहे सो तव्हांखे ख़बर हूंदी त सिंध जा त तमामु घणा सिंधियुनि खे तमामु घणियूं तकलीफ़ूं ऐं तमामु घणा मसइला आहिनि। ऐं जॾहिं पाण ह्यूमन राइट्स जी ॻाल्हि कंदासीं त जेको ज़ोरीअ खंभियलनि जो मसइलो आहे, एनफोर्स डिसअपियरेंसिस जो जेको मसइलो आहे, उहो वरी हिकु तमामु वॾो मसइलो आहे। ऐं इन मसइले ते साईं इनाम सिंधी जिन जेको आहे सो तमामु घणी हिकिड़ी जेका स्ट्रगल कई आहे, शुरू कई आहे। त इन करे पाण हीअ कचहरी कंदासीं त जीअं तव्हां वधीक जेको आहे सो साईं इनाम सिंधीअ खे सुञाणे सघूं ऐं उन्हनि जी जेका स्ट्रगल आहे उन खे वधीक जेको आहे सो उन जे बारे में असांखे ख़बर पवे, सिंधियुनि खे ख़बर पवे, दुनिया खे ख़बर पवे। ऐं दुनिया में फॉर एग्ज़ाम्पल जीअं असीं हिते यूनाइटेड स्टेट्स में जेको आहे सो कमु करियूं था US कांग्रेस में, त उन्हनि खे असां ॿुधाए सघूं त हिन मसइले जे बारे में ऐं जेके विक्टम्स आहिनि उन्हनि जे बारे में ऐं जेके फैमिलीज़ आहिनि उन्हनि जूं स्ट्रगल्स ॿुधाए सघूं। सो इनाम साईं तमामु घणी महिरबानी जो तव्हां एॾे वक़्तु कढी, छो जो तव्हां जा प्रोटेस्ट, तव्हांजा हंगर स्ट्राइक्स, उन्हनि सभिनी जेको आहे सो तकलीफ़ुनि खे मुंहुं ॾेई तव्हां अॼु वेठा आहियूं त जेको आहे सो पाण ॻाल्हाए सघूं इन्हनि मसइलनि ते। तव्हांजी महिरबानी आहे, छो त असांखे पंहिंजी आवाज़ खे दुनिया जहान में रहंदड़ न रुॻो सिंधियुनि ॾांहुं पर हुन सां गॾु दुनिया जहान जे ह्यूमन राइट्स ऑर्गेनाइज़ेशन ॾांहुं ऐं UN ॾांहुं असांखे पंहिंजो सनी हो वरी आवाज़ में वरी मक़दार में मोकिलणो आहे। तव्हां मूंखे टाइम ॾिनो आहे, इहा तव्हांजी लख लख महिरबानी आहे। पहिरीं मूंखे ॿुधायो महिरबानी करे तव्हांजे नंढपण जे बारे में, तव्हांजी तालीम ऐं ही जेको तव्हांजो इंटेलेक्चुअल वर्क आहे जेको मूं ॾिठो आहे त तव्हांजो इलाही शौक़ु रहियो आहे पढ़ण पढ़ाइण सां, थोरो उन जे बारे में ॿुधाईंदो। हा, मां हिकु मज़हबी घराणे में पैदा थियुमि। जीअं असांजे सिंध में घणाई जेका आहे, घणाई छा मुकमल मज़हबी आहिनि, इस्लामी ऐं दीनी, त मुंहिंजी बुनियादी तालीम मदरसे में थी आहे ऐं शौक़ु हूंदो हुयो डॉक्टर थियण जो। पोइ अहिड़ो इज़हार बि मूं पंहिंजे घर में कयो, पर चऊं पहिरियों मदरसो पूरो कर, मुंहिंजो मदरसे पूरे करण खां पोइ अची ॾाढी थी वेंदी ऐं किथां थो करे सघां। पोइ इख़्तिलाफ़ जेके घर में वधिया मुंहिंजा ऐं मुंहिंजी फैमिली जा, त मां घरां भॼी वियुसि। घरां माना लाड़काने मां भॼी ऐं कराची आयुमि। कराची में मुंहिंजो चाचो PIA में जॉब कंदो हो, उहो हींअर US में आहे। ऐं उन मूंखे अहिड़ी उमेद बि ॾेखारी त यार तोखे पढ़णु घुरिजे, तोखे पढ़ाइणु घुरिजे, तूं जेकर मूं वटि अची वञी त आउं तुंहिंजे लाइ को बंदोबस्तु कंदुमि। त मां चयुमि वाह वाह, हिते फर्स्ट क्लास आहे। मां घर वारनि खे सलाम करे हलियो आयुसि। हिन तो जॾहिं हिते पहुतुमि त सूरत हाल कुझु ॿी हुई, ॿ टे ॾींहं हुन मूंखे पाण वटि रहायो, वरी वञी वरी हिकिड़ी असांजे ॿिए अज़ीज़ जे घर मूंखे छॾे आयो। चई यार तुंहिंजा ॿार पढ़नि था, ही बि था। पोइ जॾहिं मां उते वियुमि त उते हिकिड़े नौकर जी हैसियत अची वई। हुननि न मुंहिंजे लाइ पढ़ाइण जो या न मुंहिंजे लाइ को हुननि वटि को ख़्यालु हुयो या न हुननि वटि गुंजाइश हुई। बसि पोइ हुननि जे घर में रहियुमि त सही 2-3 महीना, पर उते जो हिकिड़े नौकर जी हुननि जे घरनि जा कमकार। पोइ मूं सोचियो जॾहिं मूंखे हिननि जे घर में बिना पघार जे नौकरी करणी आहे त पोइ आउं ॿाहिरि किथे वञी जॉब कयां, भला आउं नथो पढ़ी सघां। पोइ मूं इहे जॉब कई हिकिड़ी 12 सालनि जी उमिरि में। मां लाड़काने खां हलियो आयुमि ऐं उहो जॉब करण खां पोइ मुसलसल कमु कंदो रहियो आहियां। ऐं मुंहिंजी जेका अकेडमिक एजुकेशन आहे, माना स्कूल कॉलेज, उहा मुंहिंजी ज़ीरो आहे। मां हिकिड़ो ॾींहुं बि स्कूल न आहियां वियो, क्लास मूं ॾिठो ई न आहे, सिर्फ़ु फिल्मुनि में ॾिठो आहे या ॿाहिरां स्कूल ॾिठा आहिनि। हीअ सभु कुझु जेको कुझु बि आहे उहो वक़्तु ऐं मुंहिंजी दोस्तनि जी सोबत मूंखे इहो सेखारियो आहे। मां उन्हनि मां पढ़णु लिखणु सिखियुमि। अदब मुंहिंजो बुनियादी जेको आहे कमु उहो आहे पब्लिकेशन जो। आउं पब्लिशर आहियां ऐं हिन वक़्तु ताईं मां कोई 300 किताब सिंधीअ में ऐं कुझु किताब अंग्रेज़ी में, कुझु उर्दू में मुख़्तलिफ़ मौज़ूअनि ते पब्लिश करे चुको आहियां। ऐं हिकु मैगज़ीन नऊं नियाप जे नाले सां आउं पब्लिश कंदो रहियो आहियां। ऐं पहिरियों जॾहिं मूंखे हू खणी विया हुआ, हू माना एजेंसियूं जॾहिं मूंखे खंभे वियूं हुयूं, त उन में मुंहिंजो घणो ॾोह उहो मुंहिंजो मैगज़ीन हो उन्हनि जे लाइ। त उन में आउं जेको लिखां पियो उहो लिखण कोई ईअं बि कोन हुयो त वॾियूं इन्वेस्टिगेशन रिपोर्ट्स हुयूं, पर उहो एडिटोरियल पेज जेको हूंदो हुयो, मां उन में सिर्फ़ु पंहिंजे सिंध जे
मामलनि मसइलनि ते ॻाल्हाईंदो हुउमि ऐं उहो ज़रा बोल्ड ॻाल्हाईंदो हुउमि, त उनजे करे खणी वियुमि। सो मुंहिंजो बैकग्राउंड इहो ई आहे। ऐं हिन वक़्तु ऐं पब्लिशर सां गॾु ही जेको असांजो खंबे गुम कयल सिंधियुनि जो इशू आहे, मूंखे जॾहिं मां वापसि आयो हुउमि त मूंखे साल खनि त रिकवर करण में मूंखे लॻी वियो हुयो। पंहिंजो पाण रातिनि जो शिरक भरे उथंदो हुयुमि, दर ते बेल वॼंदी हुई त मूंखे लॻंदो हुयो त शायदि उहो वरी अची जाए। पर हिकु साल खां पोइ मां हिन मूं पंहिंजो मूं सोचियो या त मरी वेंदुसि या त मां चरियो थी पवंदुमि हिते। पोइ मूं सोचियो त मूंखे कुझु अहिड़ो करणु घुरिजे जो मुंहिंजी जिन छुटे। वॾी सोच वीचार खां पोइ मुंहिंजे लाइ इहो ई रस्तो निकितो, मां शींहं जे दर ते वञी बीह रहां, जेको मूंखे डपु आहे उन जे दर ते वञी बीह रहां, जेको करिणो अथसि वञी करे खॾ में पवे, जेको ज़िंदगी जा बाक़ी ॾींहं आहिनि उहे आउं ज़िंदगी खे फुली गुज़ारे सघां। पोइ इन जी माना बुनियादी नुक़्तो मूंखे मुंहिंजो पंहिंजे पाण सां वेड़ हुई, पंहिंजे पाण में जेको हिरास ऐं हिकिड़ो ॾहका हिकिड़ो डपु हुयो उनखे ख़तमु करण जी हिकिड़ी कोशिशि हुई त मां इहो बि कयां। ऐं जेको कुझु थिए थो जान छुटी वञे। पोइ बैनर खणी मां 1 जून ते शाम जो 5:30 खां वञी कराची प्रेस क्लब जी गेट ते बीठो। ऐं उहो बीहणो एॾो सवलो न हुयो, ॾकंदे ॾकंदे, ऐं जेको मूं ॾे अचे पियो त ऐं माना अचे मूं फोटू कढनि, ऐं पहिरियों मूंखे ख़बर न हुई त केरु आहिनि, पर फोटू ईअं कढनि मूंखे लॻे न पियो त ही सहाफ़ी आहिनि। क्लोज में ईअं कहाँ से आए हो, क्या है, क्या नाम है, कौन सी एनजीओ है? मैंने बोला भाई कोई एनजीओ नहीं है और ये सिर्फ एक मुतालबा है, बस इसको आप देख लो। पहिरियां 15 ॾींहं ॾाढा सख़्तु गुज़रिया, एजेंसियुनि जा माण्हू मुख़्तलिफ़ तरीक़नि सां ॾेजारण ऐं करणु। 15 ॾींहंनि खां पोइ आउं उते रिलैक्स थी वियो। ठीकु आहे, भला जी खणनि था त खणी वञनि। ऐं इन 15 ॾींहंनि में मूंखे 2 दोस्त मिली चुका। मां जॾहिं पहिरें ॾींहुं बीठुमि त आउं अकेलो बैनर झले बीठुमि। ॿिए ॾींहुं मूंखे हिकिड़ो दोस्त मिलियो, ऐं उहो जेको कल्ह मूंसां वरी बुख हड़ताल ते मरण घड़ी बुख हड़ताल ते मूंसां गॾु अची वेही रहियो। ऐं उन खां पोइ हानी बलोच आहे जेका असां रहंदी त कराची में आहे, पर उनजो मंगेतर जेको आहे त उनखे किडनैप कयो हुयो, उनखे खंबियो हुयो, उहा बि मूंसां अची बीठी। असां 3 थी वियासीं। ऐं 10-15 ॾींहंनि खां पोइ सारंग जो हुयो मूं वटि पहुतो। ऐं उनजे पहुचण सां इहो थियो त उनजी वाइफ बि अची वई, सोणी जो हुयो, ऐं उनजूं 2 अहिड़ियूं मासूम सोणियूं धीअरूं जेके आहिनि सिंधराणी वेसला, त असांजो हिकिड़ो ग्रुप फर्स्ट क्लास थी वियो, जंहिंमें माना ॿार बि हुया, जंहिंमें औरतूं बि हुयूं, उनमें मर्द बि हुया। त असां पंहिंजो ॾाढो इज़ी महसूसु पियो थिए। ऐं असांजो मैसेज जेको वञे पियो, असां लाइव वञूं पिया फेसबुक ते पंहिंजो पेज जे थ्रू या पंहिंजे फेसबुक जे थ्रू, त माण्हुनि ताईं जॾहिं पहुचे पियो त भई ॿार बि बीठा आहिनि, औरतूं बीठियूं आहिनि, त उन सां 10 काव जी चादर जेका आहे त उहा जेका जामिद हुई, जेका पिंड पढ़ण हुई, माण्हुनि खे उन पाण सां गॾु चिमड़ाए छॾियो हुयो, उहा लुॾणु शुरू कई। ऐं थोरनि ॾींहंनि खां पोइ ॿुधोसीं त बाबा बदीन में एहतजाज शुरू थियो, गोलाची में महफ़ूज़ नोतकाणी जे पीउ जेको आहे एहतजाज शुरू कयो। ऐं उन खां अलावा फरीदाबाद मेहर में कैंप लॻाए छॾियो, छो जो उन्हनि जे ॻोठ जा 4-5 जेको आहे त नौजवान खपिजी विया, उन्हनि जी कैंप लॻी वई। ऐं अहिड़ी रीति पोइ हिन वक़्त ताईं जेके असांखे रिपोर्ट थिया आहिनि एहतजाज कंटिन्यू 15 खां 20 शहरनि में एहतजाज थियनि था। त इहो कमु असां हिकिड़े डप या उहो पंहिंजे डप खे ख़तमु करण जे लाइ हुयो। ऐं आस्ते आस्ते उहो डपु असांजे दोस्तनि ऐं असांजे घणंगुरनि ऐं असांजे मुख़्तलिफ़ पार्टियुनि अंदरि कमु कंदड़ नौजवान कारकुननि मां बि इहो डपु ख़तमु थियो। जॾहिं असां हाणे ही पंहिंजो बुख हड़ताल ते वेठासीं त उते जेके नौजवान हुया उहे कोई असांजी सिंध सभा जा न हुया, उहे सिंध जे कॉम्पर्स मुख़्तलिफ़ कॉम्पर्स पार्टियुनि जा, उहे ईमानदार सचार ऐं उहे वतन परस्त जिन वटि जज़्बो हुयो, जेके कमु करणु चाहिनि पिया। उन्हनि जूं क़यादतूं ख़ामोश ऐं उन्हनि जूं क़यादतूं जेके हुयूं त इन सॼे मामले खां पंहिंजो पाण खे कटे उन्हनि जेको ॿाहिरि रखी छॾियो हुयो, हू उन सां इख़्तिलाफ़ करे असां सां अची गॾु बीठा। ऐं 3 ॾींहं भरपूर उते असां वटि सियासी वर्कर ऐं आम माण्हू ऐं कराची जूं फैमिलियूं बि असां वटि अचण लॻियूं, जेको जिन जो सियासत अपर क्लास जूं बि अचण लॻियूं। ऐं असांखे इन मां महसूसु थियो त असां ही जेको क़दम कयो, इन खां पहिरियां बि असां 50 कलाक बुख हड़ताल 20 जुलाई खां करे चुका हुआसीं। ईद ॾियारे बि असां 6 कलाकनि जी अलामती बुख हड़ताल करे चुका हुआसीं। वरी जॾहिं आकिब चांडियो जेको ॿीहर खमिजी वियो आहे, उनजी भेण शाज़िया चांडियो जे घर ते रेड थियो, उनखे गिरफ़्तार करण लाइ आया। जॾहिं त असां उन प्रेस क्लब ते एहतजाज कयोसीं पए त उहा राति असां वरी बि
माना प्रेस क्लब जे फुटपाथ ते गुज़ारी इन डप पवंदो त घर वेंदासीं त वरी खमिजी वेंदासीं छो त सुबुह जो वरी असांजी हिकिड़ी पंहिंजो हाई कोर्ट में ॿ ॿुधणियूं हुयूं हिकिड़ी आकिब चांडियो जे खमिजण जे हवाले सां हुई जेका शाज़िया चांडियो जे पारां हुई ॿी वरी असां 26 जून ते उते वाइस फॉर मिसिंग पर्सन पारां एहतजाज थियो हुयो जंहिंमें असां मां बि शामिल हुयुमि सारंग बि हुयो ऐं ॿिया बि खोड़ 17 नौजवान हुया एहतजाज खां अॻु में ई माना अञा असां एहतजाज शुरू ई न कयो हुयो त उते थाणे जूं जेको आहिनि ॿ टे मोबाइलियूं अची वियूं ऐं साधन कपिड़नि वारनि अची असां सभिनीनि खे पोइ पहिरियों उन्हनि मूंखे खयो ॿिनि माण्हुनि कमांडोस क़िस्म जा हसीन फ़क़ीर माण्हू सन्हा सन्हा हल्का खणी खंबे वञी पंहिंजे हुन में उछलियूं ऐं उन सां गॾु जेके नियाणियूं असां सां गॾु हुयूं हुन में ससुई हुई अफरोज़ कटकर हुई नीलम हुई ऐं कुझु ॿियूं हुयूं उन्हनि सभिनीनि सां बदतमीज़ियूं कंदा उन्हनि में मोबाइलनि में उछलियूं वञी थाणे ते पट ते विहारियूं धमकायूं ड्रिजारियूं ऐं इन विच में वरी जेके उते दोस्त हुया जिन वीडियो ठाहे वरिता हुया उन्हनि वायरल कयो जॾहिं फेसबुक ते त सॼी सिंध मां जॾहिं उन्हनि ते थुक लानत थी पीपल्स पार्टी ते मुराद अली शाह ते ऐं एहतजाजनि जा सॾ थियण लॻा त अधु कलाक जे अंदरि हुननि असांखे छॾियो असां उनजी बि पिटीशन दाख़िल कई त असांखे हिननि असांजी बेइज़ती बि कई आहे ऐं असांखे हिरास कयो आहे ॻाल्हि पिया ॿुधायो तव्हां इहा असांजी जेको आहे त 26 जून जी हुई 26 जून जी 26 जून जी त उन जी असां पिटीशन दाख़िल कईसीं कोर्ट में त उन्हनि असांखे वरी 6 अगस्त जी ॾिनी डेट ऐं ॿई असांजा केस 6 अगस्त ते हुया त 6 अगस्त जी राति ते उन्हनि रेड कयो शाज़िया जे घर ते उनखे अरेस्ट करण लाइ त जीअं उनखे हू प्रेशराइज़ करे ऐं कोर्ट में वञण खां रोकनि हा इहा मूंखे ख़बर पई उन ई राति हा उहा सॼी राति बि असां उते गुज़ारी हुई त जहिड़ो कर असां इहे जून खां वठी लगातार इन ई प्रोसेस में ऐं उनखे भरपूर तरीक़े सां असां खणंदा आयासीं ऐं जॾहिं सारंग अची मूंसां बीठो हुयो त सारंग जे बीहण सां जीअं मूं तव्हांखे पहिरियों ॿुधायो त असांजो आवाज़ जेको हुयो त उहो ॾमूनो थी वियो सबबु इहो त उन में वेरिएशन अची वई नंढड़ा मासूम ॿार उहे बि खेॾनि था उहे बि नारा था हणनि बीठा ऐं औरतूं हुयूं मर्द हुया त इन ऐं असांजो उते बि ॿी का बि एंटी स्टेट ॻाल्हि न आहे असां उते फ़क़ति हिकिड़े ई मुतालबे सां बीहूं था त खंबे गुम कयल सिंधियुनि खे पधिरो कयो ऐं जे उन्हनि ते को ॾोह आहे त उहो कोर्टनि में खणी अची साबित कयो जे ॾुहारी आहिनि त सज़ा ॾियो जे न आहिनि त पोइ असां तव्हांखे छा वठंदासीं इहा एतिरी ॻाल्हि ऐं उन ॾोह में हू सारंग खे खणी था वञनि सिर्फ़ु इन लाइ त सारंग जे अचण सां असांजे इन एहतजाज में मुख़्तलिफ़ उमिरियुनि जा ऐं मुख़्तलिफ़ जिन्सनि जा माण्हू शामिल थियण लॻा उन्हनि खे रंधिणो चाहियो ऐं असांजी बुख हड़ताल उन जे सिलसिले में कई हुई ऐं उन बुख हड़ताल जी बि तव्हां ताईं रिपोर्ट पहुची चुकी हूंदी त असां सां पंहिंजो पोतियूं ऐं असांखे चवां रवा ऐं नौजवान असांजूं नियाणियूं भेनरूं ॿाहूं ॿधी बीह रहियूं पेरनि ते वेही रहियूं ऐं उन सां वॾो ज़ुल्म इहो थियो त शाहिद जूने जो जेको कमियल आहे उनजी 7 सालनि जी धीउ ॾाढी क्यूट आहे उनखे उन्हनि हथ ॿुधायो मां पहिरियों हुन सां विढ़ुमि त हिन जो तव्हां जेको फोटो रखो था हथ ॿुधाइण वारो तव्हां सां विड़ी कोन असां हथ छो ॿधो असां को ॾोह कयो आहे असां ते जबर थियो आहे असां ते ज़ुल्म थियो आहे असां ललकार बणंदो असां पंहिंजी इज़त सां पंहिंजो इख़्तिलाफ़ पंहिंजी कावड़ में असां हिंगाई में छो ॾियूं त हुननि मूंखे उन खां हथ उहो ॿधी बीठी त तॾहिं मूंखे सम्झ में न आयो त मां कहिड़े माण्हुनि जे विच में अची वियो आहियां मां जिन जे लाइ मरणु चाहियां थो उन्हनि जी इज़तुनि ऐं उन्हनि जे प्यारनि जे आजपे जे लाइ उन्हनि खे त इहा शइ सम्झ में कोन थी अचे हू रुॻो इन जुमिले ते बीह रहिया त तव्हांखे नुक़सानु थींदो तव्हां मरी वेंदो असांजो केरु वेंदो मूं चयो इहा ॻाल्हि दुनिया में अगरि केरु सोचे त फलाणो माण्हू मरी वेंदो त इन खां पोइ ऊंदहि थी वेंदी त मुंहिंजी इहा वॾी जहालत आहे हमेशह माण्हू ईंदा आहिनि हमेशह जिते वधीक ज़रूरत हूंदी आहे उते वधीक माण्हू ईंदा आहिनि ऐं असां वटि त हिकिड़ो वॾो काल हिकु वॾी सांस छायल आहे ऐं उहा अहिड़ी जो भाउ इन ई ॻाल्हि खे अॻिते वधाईंदे तव्हां छा था सम्झो बेनज़ीर जे मरण खां पोइ हेॾो वॾो जेको ख़ाल आयो तव्हां चओ था ख़ाल त आयो न तमामु वॾो ख़ाल अची वियो असीं सभु मुंझी पियासीं त हाणे माना छा थींदो ठीकु आहे न उहो बि हिकिड़ो फियर त आहे न हिकिड़ो तव्हां हिमत करे हिकिड़ी त हिमत ऐं उहा माण्हूअ खे उहा अवेयरनेस कोन्हे पंहिंजे माण्हुनि में त उथी पंहिंजे हक़नि जे लाइ जेको आहे सो बीहणो थो पए पंहिंजे हक़नि जे लाइ उथणो थो पए तव्हां उहा हिमत कई तव्हां बीठो पर असां अञा मेच्योर ई कोन थिया आहियूं ऐं ॿी वॾी ॻाल्हि इहा त उहो माण्हू जंहिंमें तव्हांजूं उमेदूं आहिनि जंहिंमें तव्हांजूं उमेदूं आहिनि उनखे कमु त करणु ॾियो न छो त उन वटि बि ज़रूरु आइडियाज़ हूंदा उन वटि बि ज़रूरु का प्लानिंग हूंदी ऐं मां त उन्हनि जे कन में चयो त ॾिसो मूंखे कमु करणु ॾियो पर ॾिसो ऐं जॾहिं मां मरण लॻा वाकई बि
वो खणी तव्हां कंहिं तरीक़े सां मुंहिंजी ख़तमु कराए ॾियो, पर मुंहिंजो हिनखे थोरो हलणु ॾियो। इन सां फ़ाइदो छा थींदो, असां वटि जेका पॉलिटिकल मूवमेंट ख़तमु थी वई आहे, माण्हू जेके आहिनि वॾियूं वॾियूं पार्टियूं, वॾा वॾा झंडा, वॾियूं वॾियूं ॻाल्हियूं, प्रेस कॉन्फ्रेंसूं, ड्राइंग रूम कचहरियूं, फेसबुक ते जेको आहे उन्हनि जी फेसबुक स्ट्रगल जेका उन्हनि जी हले थी, असां उन्हनि जे लाइ कुझु न कुझु उन्हनि खे छा छोलियूं, उन्हनि खे असां पंहिंजे खोलनि मां ॿाहिरि कढूं, पर उते मुंहिंजी कंहिं बि ॻाल्हि न ॿुधी। ऐं मूंखे माना हिकिड़े लम्हे त कावट आई जॾहिं मूं दिलि में सोचियो त मां हिननि माण्हुनि जो चवणु छो वठां, हिननि न्याणियुनि जो चवणु छो वठां जेके सम्झनि ई नथियूं, जिन खे इहा ख़बर ई न आहे त सियासत छा आहे। आउं अगरि कुझु कयां थो त आउं रवाजी या जज़्बाती क़िस्म जो कमु नथो कयां, ऐं मां कयां इन जे करे थो त सिंध खे सियासी कल्चर जी ज़रूरत आहे, सिंध खे सियासी ऑर्गेनाइज़ेशन जी ज़रूरत आहे, सिंध खे सियासी फ़ैसिलनि जी ज़रूरत आहे, ऐं सिंध अंदरि मां सम्झां थो ग़लति या सही उहो फ़ैसिलो तव्हां कयो, ऐं माण्हू जेके असांखे ॾिसनि था ॿुधनि था उहे कंदा, त असां वटि सियासत कई न आहे वई, हिते फटाका छोड़िया विया आहिनि, हिते वॾियूं वॾियूं ॻाल्हियूं कयूं आहिनि, वरी गुम। सियासत माना हिकिड़ी कंटिन्यूटी, सियासत जंहिंमें हिकमत अमलियूं हुजनि, उहे वक़्त सां वधनि, वक़्त सां तब्दील, कुझु बि न आहे। रवायती ऐं रवाजी क़िस्म जा फ़ैसिला, ॻाल्हियूं ऐं गठल पीठल कयल ॻाल्हियूं, असां हाणे उन सॼे कल्चर खे छॾे ही नई दुनिया आहे जंहिंमें अलाए छा छा नवां नवां तजुर्बा थियनि था, एतिजाजनि जा असांखे छॾियो। ऐं सिंध में ही पहिरियों दफ़ो हूंदो, असां वटि अॻ में बि हिकिड़ियूं खोखलियूं बुख हड़तालूं थी चुकियूं आहिनि, जिन में माण्हुनि खे बुख हड़ताल ते वेठलनि खे मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते लिकी करे खाईंदे ॾिठो वियो आहे। मूं चयो असां हिते ईमानदारी सां वेहंदासीं, ऐं जे असां रुॻो 10 ॾींहं था वेहूं त 10 ॾींहंनि में असां मरूं कोन था, ऐं 10 ॾींहंनि में असां हिते छो त असांखे लॻो त असां हिकिड़े ॾींहं खां जॾहिं ॿिए ॾींहं में पहुतासीं त वरी चुरपुर थियण लॻी। चुरपुर मीन्स मां एस्टेब्लिशमेंट जी ॻाल्हि नथो कयां, पंहिंजनि माण्हुनि जी ॻाल्हि थो कयां, त उहे जहिड़ी रीति फेसबुक ते असां सां कनेक्ट थियण लॻा, ऐं माण्हू जेके थोरा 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 असांजे कैंप ते वधण लॻा, उन मां मूंखे लॻो त हर ईंदड़ ॾींहुं, ऐं ख़ासि करे 14 तारीख़ ते जेको असां हुते शो कयो, छो त प्रेस क्लब ते 14 अगस्त जे हवाले सां जशन आहिनि, असां बि पंहिंजो हुते उनखे एहतजाज उन्हनि खां वधीक, उन्हनि वटि लाउड स्पीकर हुया, पर असांजो पंहिंजो ईमानदारी जूं जेके रड़ियूं हुयूं, असां उन्हनि जे हू परेशान थी पिया वञनि, हू बसि करे कुन ॾेई बीह पिया रहनि त बाबा हे अलाए छा थो थिए। असां पंहिंजो उहो एहतजाज नोट कयो, जेको बि तव्हांजी नज़र में गुज़रियो हूंदो, त असांखे आख़िरी लम्हे ताईं रोअंदे रोअंदे लॻे पियो त हीअ असांखे कमु करणु ॾियनि त असां जे मरी बि वेंदासीं न त असांखे राह कढी वेंदासीं। हा भाउ, बिल्कुलु तव्हांजी सही ॻाल्हि आहे। सिंधियुनि खे हिकिड़ी मुसलसल जेका जदोजहद हूंदी आहे न, हक़नि जे लाइ जेका जदोजहद हूंदी आहे, उनखे मुसलसल हुजणु खपे। त तव्हां जे माना सिंधी माण्हुनि जी ज़िंदगीअ खे बहितर मां बहितर बनाइण जे लाइ हिकिड़ी मुसलसल जदोजहद जी ज़रूरत आहे, ऐं इहो बिल्कुलु तव्हां सही पॉइंट जेको आहे सो हिते आंदो। इन ॻाल्हि खे अॻिते वधाईंदे इहो तमामु सुठो आहे जो मुंहिंजा तमामु घणनि सवालनि जो जेको आहे तव्हां जवाबु ॾेई छॾियो आहे, तमामु डिटेल में तव्हां मूंखे ॿुधायो। पर आऊं ॼाणण थी चाहियां, आई डोंट नो अॻिते तव्हां केतिरा कंफर्टेबल आहियो, आऊं ॼाणण थी चाहियां त तव्हां ॿुधायो त तव्हांखे छो खंबे खणी विया, छो जो तव्हांजो जेको पब्लिशिंग जो कमु हो उहो मेन जेको रीज़न थियो तव्हांखे खंबे खणी वञण जे। उन खां पोइ तव्हां ॿुधायो त हेॾा तक़रीबन 1 साल तव्हां हुआ डिसअपियर्ड, 10.5 महीना, 10.5 महीना। हा, 10.5 महीना। त इन में जेतिरो तव्हां कंफर्टेबल हुजो, तव्हां ॿुधायो त तव्हां सां माना हुननि जो वहिंवार रवैयो माना सिचुएशन कीअं हूंदी आहे उते, छो जो असां घटि माण्हू खे ॿुधूं था जेके पंहिंजो ॿुधाइनि त भाउ छा आहे ह्यूमन राइट्स जे हवाले सां। सही। हाणे जीअं त तव्हांजे आॾो सारंग जो केस आहे, सारंग जो कंहिं बि आज़ादी पसंद या मिलिटेंट तंज़ीम जो मेंबर न आहे, हू हिकिड़ी सोशल नंढी तंज़ीम उन्हनि फॉर्म ठाहियो आहे, सुजाॻी फॉर्म, उनजे थ्रू हू कमु कंदा आहिनि। पर जीअं त हू सुजाॻी जो कमु कंदा आहिनि, हू माण्हुनि खे अवेयरनेस ॾियनि था, अहिड़ी रीति मां मुंहिंजो जेको मैगज़ीन नओं नियापो आहे, उहो बि मुंहिंजो उनजे मथां लोगो हूंदो त सिंध लाइ कलमी जा खोड़ कंदड़, त उनमें मुंहिंजी कोशिशि हूंदी त आउं जेके बि लिखणी आहे, अगरि शेर आहिनि त उहे शेर रुॻो गुल बुलबुल जा न हुजनि,
पर उहे शेर वतन जी वाखाण में हुजनि, जे कहाणियूं हुजनि त उन में बि क़ौमी मसइला हुजनि ऐं ॿिया बि जेके आहिनि उन में इशूज़ क़ौमी हुजनि, ईअं अजाई सॼी भर्ती न हुजे ऐं अजाई सॼाई जो का फॉर्मेशन न हुजे। मां हमेशह उन में पोइ मुख़्तलिफ़ अहिड़ा दोस्त जेके ॾाढो बोल्ड ॻाल्हाईंदा आहिनि उन्हनि जा इंटरव्यूज़ रखंदो हुयुसि, या कि फेसबुक ते सुठियूं रिपोर्टूं अची वेंदियूं त उहे रखंदो हुउमि, या ख़ासि करे जेके फादर मूंखे लॻाया मूंखे खंभे खणी विया, उन में हुयो मुंहिंजो उहो एडिटोरियल नोट जेको हिकिड़े पेज जो हूंदो हुयो, मां उन में जेका पंहिंजी पूरी बाहि कढंदुमि। मूंखे खणी वञण जा हिकिड़ो सबबु इहो हुयो। ॿियो सबबु इहो आहे त मां बुक शॉप हलाईंदो आहियां। उन बुक शॉप ते मुख़्तलिफ़ तंज़ीमुनि जा नौजवान ईंदा आहिनि, किताब परचेस कंदा आहिनि, किताबनि ते ॻाल्हाईंदा आहिनि, ऐं जॾहिं केरु बि माण्हू किताबनि ते ॻाल्हाईंदो त किताब त माना दुनिया जहान जा गूनागून समूरा मौज़ू अची था वञनि। सियासत ते बि ॻाल्हायूं था, सिंध ते बि ॻाल्हायूं था। त ॿियो रीज़न इहो हुयो त तुंहिंजे दुकान में फलाणा फलाणा विहनि था ऐं तूं उन्हनि जो मेंबर आहीं ऐं तूं जेको आहे भले ज़ाहिर न कर पर तूं उन्हनि जो मेंबर। मूंखे जेका सज़ा मिली उहा मुंहिंजे रिसाले ऐं मुंहिंजे हिन दुकान ते नौजवाननि जे अचण जी सज़ा। ऐं हू सज़ा छा था ॾियनि? हिकु त हू इहो महसूसु कराइनि था त अव्हां कुझु बि न आहियो, असां तव्हांखे खणी खंभे हिकिड़ी कुंड में उछले विसारे छॾींदासीं, असां खां केरु बि न पुछंदो। ऐं साढा 10 महीना उन 6 महीना उन्हनि मूंखे हिकिड़े सतखाने में फिरी कयोसीं। उते तमामु घणा माण्हू, माना असां हीअं हिकिड़ो कॉरिडोर हुयो जंहिंमें मां सम्झां थो त 3 फुटनि ते किलियूं लॻल हुयूं जेके असांखे हथकड़ियूं वणियूं उन किलीअ में हिकिड़ो हिकिड़ो माण्हू। ऐं उहे ही जेका जॾहिं असांखे बाथरूम लाइ वठी वेंदा हुआ त अखियूं त असांजियूं बंदि हूंदियूं, पर पोइ बि हेठि जॾहिं असां पेरनि में ॾिसी सघंदा हुआसीं त हुननि जा माण्हुनि जा पेर ॾेखारजंदा हुआ। त जॾहिं हिकिड़ी साइड में हीअं वञिबो हुयो त कोई 100 खनि माण्हुनि खे ओरांगे पोइ बाथरूम वेंदा हुआसीं। त इहो त हुननि जो हिकिड़ो लेयर हुयो। ज़रूरु उते अञा वधीक हुननि जो हूंदो। ऐं उते हू असांखे उन्हनि मार न कढी, मार उन्हनि मूंखे पहिरियों कढी जॾहिं मूंखे वठी विया ऐं उन ॾींहुं उन्हनि गॾिजी 10-15 माण्हुनि गॾिजी जेको आहे तीअं कंहिं चंब मुकूं लतूं घणी घणी कयूं। पर मूंखे 18 ॾींहंनि खां पोइ हुननि जेके फिल्मुनि में असां ॾिसंदा आहियूं त ॿधी करे ऐं पेरनि जी तिरुनि में उन्हनि जेके 15 मां सम्झो 20-25 डंडा आया, जंहिंमें आउं कोई 2 ॾींहं त 2 ॾींहं मूंखे लॻो त 2 ॾींहं बेहोश आहियां। ऐं उन खां पोइ उन्हनि सर्दखानो ॾिनो ऐं सर्दखाने खां पोइ उन्हनि जो वरी हिकिड़ो हुयो जेको जंहिंखे हू चवंदो आहे ब्रेन वॉश करणो आहे। उते माना निमाज़ पढ़ाइनि, क़ुर शरीफ़ ॾियनि ऐं सुबुह सुबुह जो रोज़ वेंदारनि ऐं मानी सुठी ॾियनि उते ऐं मीटिंग कनि, ॻाल्हाइनि इहो। पर उते जेको हुयो उते मूंखे हुननि उते मार न कढी, पर हू अलाए छा कोन सिस्टम हूंदो हुयो जो ईअं लॻंदो हुयो त साम्हूं जेको माना उते बि ईअं ठहियल हूंदा नंढा नंढा खाना जंहिंमें असां हिकिड़ो हिकिड़ो माण्हू वरी हिते बंदि थियल हूंदो हुयो। साम्हूं वारे में कंहिंखे मारनि था, पर अहिड़ो था मारनि जो हाणे हुनखे मारे छॾींदा। उन जा ज़रियूं उन जूं मारण जूं जेको आहे त आवाज़ धकनि जा उहे माना रोज़ ॾींहं में 3 दफ़ा पोइ कंहिंखे मारनि कंहिंखे मारनि कंहिंखे मारनि। नवां नवां उते अचनि पिया माण्हू उनखे मारनि। उहो उन जेको मूंखे तकलीफ़ इहा ॾिनी त मां ज़हनी तरह बिल्कुलु ई जॾहिं मां हिननि कढियो हुयो त मां ईअं चिड़ियुनि वांगुरु ऐं माना ज़हन सही तरह सां कमु न कंदो हुयो ऐं अहिड़े क़िस्म जूं ऐं ॿियूं वॾियूं सज़ाऊं करे करे चवंदा अचो आओ बातचीत करणी वठी वञनि हिकिड़ी भित जे भरिसां विहारे रस्ते में भित जे पासे मुंहुं करे विहारे हलिया वञनि, कलाकनि जा कलाक वेठा हुजूं तूं लांग बूटनि में गुज़रंदा वतन। ऐं उन वक़्तु सॼो ज़हन असांजो जॾहिं लांग बूट अचे असां सोचूं इहो ईंदो त इहो कुख में लत हणी या चंबो हणी असांखे वेंदो। त हवास जेके आहिनि त उहे जहिड़ो करे ईअं माना कुचल थींदा हुजनि ऐं माना पल पल जंहिंखे असां चवंदा आहियूं पीड़ा, पल पल जी पीड़ा करे वरी कुर्सी ते विहारे हलिया वञनि। कर्नल साहब आ रहा है, बात करेंगे आपसे। वेठा आहियूं ऐं माण्हू एॾी तकलीफ़ खां पोइ सिधो वेही सघण जी हुनमें एतिरी न हूंदी आहे सुमना, त हू ज़रूरु के भित खे टेक थो ॾे या कॾहिं घर विहारे हलिया वञे शाम थी वञे ऐं असां वेठा हुजूं टेंशन लॻा त मतां भेरा हीअं कयूं त चंबो हणनि, मतां हीअं कयूं त वरी जेको अचो। त इहो असांखे हुते महसूसु थी वियो त जिते किथे कैमराऊं लॻल आहिनि। असांजी जेका बि मूवमेंट आहे, जेका बि चुरपुर हूंदी, जेको बि असांजी बॉडी लैंग्वेज आहे, उहो ज़रूरु वॉच कंदा हूंदा। सो उनजे करे वधि में वधि तकलीफ़ इहा रहंदी आहे अखियूं ॿधियूं पियूं त हाणे किथां बि केरु बि चंबो हणी सघे ऐं किथां ईंदो चंबो। उनजे करे जेको दिमाग़ सॼो ज़हन आहे उहो मन टुकड़नि में विराए इहे वॾियूं वॾियूं तकलीफ़। हा भाउ,
तव्हांजी तमामु वॾी वॾी महिरबानी आहे। मूंखे अंदाज़ो आहे त केॾो माना ॾुखियो हूंदो इन्हनि ॻाल्हियुनि खे वरी करण ऐं मूंखे ॿुधाइण जे लाइ, पर इहो तमामु हिकिड़े ॾींहुं आया अची खड़े हो जाओ, जल्दी करो भाई, आज इनको हाफ फ्राई करना है। मां बीठो आहियां, वो हरिया वञनि ऐं मां बीठो आहियां, हाणे हिकिड़े मदद बाबा ॼाण आया कलाकनि जा कलाक गुज़री वञे। वरी पोइ केरु हिते तूं खड़ियो खड़ियो, माना अजीब, माना जीअं माना फुटबॉल खेॾिबो आहे, जीअं ॿार ॿिली जे बछड़े सां खेॾंदा आहिनि, उते उन्हनि सां माण्हुनि सां असां सां उहो ईअं खेॾंदा। हा, जेके माण्हू असांखे ॿुधनि पिया, भाउ चयो हाफ फ्राई जो, त इहे जेके ॿ लफ़्ज़ आहिनि, हिकिड़ी सिंधी फाउंडेशन जेका हिते वॉशिंगटन DC में आहे, असां हिकिड़ी रिसर्च जेका असां रिपोर्ट लिखाई जंहिंजो टाइटल हो हाफ फ्राई ऐं फुल फ्राई। माना जॾहिं चवनि त हाफ फ्राई त माना तव्हांखे या त टंग ॿांह भञंदा, तव्हांखे माना मार कंदा, अहिड़ो ज़ख़्मी कंदा, ऐं जेको फुल फ्राई जो मतिलबु आहे त तव्हांखे हू हाणे मारे छॾींदा, ख़तमु कंदा। सो भाउ, इहे ई जेके इशूज़ आहिनि, छो जो हिते US कांग्रेस में आउं हर साल सवें मीटिंग्स कंदी आहियां, छो जो हिननि खे एजुकेशन जी ज़रूरत, हिननि खे इलाही शयूं इहे ख़बर कोन्हनि, ऐं ख़बर इन करे कोन्हनि जो त तव्हां ॾिठो हूंदो पंहिंजूं जेके अख़बारूं आहिनि जेके अंग्रेज़ीअ में आहिनि या उर्दूअ में आहिनि, जेको मेन स्ट्रीम मीडिया आहे, उहो नथो ॾे जेके आहिनि से ही जेके मज़लूम क़ौमूं आहिनि, उन्हनि जा जेके मसइला आहिनि, उन्हनि खे हू रिपोर्ट नथा कनि। इन करे असां जेको आहे सो वञिणो थो पए, उन्हनि खे ॿुधाइणो थो पए। ऐं तव्हां वांगुरु मूं बि हिकिड़ो नंढिड़ो इहो कमु शुरू कयो आहे, अलाए तव्हां ॾिठो आहे न, सिंध गार्जियन, उन में जेके पंहिंजा सिंध जा माण्हू आहिनि या छोकिरियूं आहिनि, जीअं अक्सा दायो थी, उन्हनि सां कचहरी करे ख़बर पई बा कीअं खणी विया, ऐं पोइ इन्हनि सभिनी ॻाल्हियुनि ॿुधाइण जो तव्हांजो मक़सदु इहो आहे जो हिननि खे एजुकेट करणु ज़रूरी आहे, अंग्रेज़ीअ में हिननि खे ॿुधाइणु ज़रूरी आहे त भाउ उते ह्यूमन राइट्स जा कहिड़ा कहिड़ा इशूज़ आहिनि। ऐं सिर्फ़ु इहो कोन्हे त ज़ोरी खंभे खणी विया, हिकिड़ो त ज़ोरीअ खंभे खणी विया, घणो करे ही जेको मर्द आहे ही हिकिड़ो ई ब्रेड विनर आहे, घर जो हिकिड़ो ई ब्रेड विनर आहे, उहो हलियो थो वञे। पोइ फैमिलीअ जी जेका हालत थी थिए, फैमिलीअ जी जेका न मेंटल साइकोलॉजिकल जेका हालत थी थिए, उहा अलॻि, फाइनेंशियल ॻाल्हि आहे उहा अलॻि आहे। इन्हनि सभिनी शयुनि ते पाण खे मां हिकिड़ो अर्ज़ कयां, असां सिंध सभा पारां हिकिड़ो फंड रखियो आहे, जमा कयो आहे, जंहिंमें दोस्तनि पंहिंजे वित वसार ॾिनो आहे, ऐं असां 8 फैमिलियुनि खे 15,000 रुपया ॾिना आहिनि। ऐं हिन फंड सां वरी असां हिते वेही रहियासीं, ऐं मूं बि इहो महसूसु कयो त ही जेके माण्हू आहिनि जिन जा कमाऊ पुट खजी विया आहिनि, त इहे त पिनंदा हूंदा। ऐं ईअं ई हुयो जॾहिं मुंहिंजी ॻाल्हि थी सुहेल रज़ा भट्टीअ जे पीउ सां। सुहेल रज़ा भट्टीअ खे खंभे 7 साल थी विया आहिनि। हुन ॿुधायो त अबा हिकिड़ो घरड़ो हुयो पंहिंजो, उहो बि खपाए छॾियोसीं कोर्टुनि ऐं इन्हनि मामलनि में, थोरी बनी हुई उहा बि खपी विया आहिनि, किराए जे घर में रहूं था, ॿुढड़ो आहियां, ऐं कॾहिं पूरो करे थो सघां, कॾहिं नथो करे सघां, शदीद अज़ाब में आहियूं, पर असां उहो बि भोगे सघूं था, पर असांजो रुॻो बचिड़ो मिली पियो। त माना जंहिं सां बि मुंहिंजी ॻाल्हि थी, पोइ असां उन्हनि बि इहा सहायता, जेका वॾी सहायता न आहे, 15,000 के बि घर जे लाइ को कुझु बि कोन्हनि। माना पाकिस्तान जे जेको अॼुकल्ह महांगाई आहे ऐं जेको वैल्यू आहे पैसे जो, उन हिसाब सां पर चयो भला पोइ बि असां अबाबिल त बणिजूं, भले दुश्मन खे पथियूं हणूं, अबाबिल बणिजूं, जेको बि आहे 15,000 रुपया असां ॾियूं। सो वरी असांजी हिकिड़ी ॿी फैमिली आहे ज़फर चांडियो, उन जो पीउ ईद जे ॾींहुं वफ़ात करे वियो, ज़फर खंबियल आहे, उन जो पीउ ईद ॾींहुं वफ़ात करे वियो, त उनखे कफन दफन जा पैसा ईंदा हुया, उहे हुननि पाड़े ओड़े मुंहुं करे जीअं माण्हू पिनंदो आहे उहो करे, या कुझु दोस्तनि करे उहो मामिलो हल कयो, असां उन्हनि ताईं पुॻासीं, उन्हनि खे ॾिनोसीं। ऐं इन सिलसिले में बि तव्हांजे असांजे पेज ते कॾहिं विज़िट कंदो त ॾियारी माण्हू हिते जेके दोस्त आहिनि, माना उहे सभु नौजवान पंहिंजे पैकेट मनी, मूं कंहिं 1000 ॾिनो, कंहिं 500 ॾिना, हिकिड़े दोस्त 200 मोकिलिया, असां अखियुनि ते ॾेखारियो, मुंहिंजो बाबा फुड़ी फुड़ी तलाव आहे, इन फंड खे असां जेको आहे त बहितर खां बहितर कंदासीं, ऐं कुझु दोस्तनि सुठा अमाउंट बि ॾिना आहिनि। ऐं इन में बि असां माना मां तव्हांखे ॿुधाइण पियो चाहियां त असां इहो कमु बि कयो आहे त असां उन्हनि जी फाइनेंशियल जेको पिणु दोस्त जलनि था, चवनि था त यार इहो त तूं सफ़ा अहिड़ो थो करे, जो ऐं माना हुन में तोखे छॾे हिन में तोखे छॾींदा, मुंहिंजो त हाणे कॾहिं कमु सभु कबा, हाणे जेके ज़िंदगी जेतिरी बची आहे उनखे आज़ादीअ सां
एंजॉय कबो ऐं मज़ो वठिबो। बाक़ी पोइ हाणे सॼो इहो डपु ॾका पंहिंजो ख़तमु आहे, सभु कम करे पोइ जीअं मोकिलाइणी आहे त मोकिलाए हलाए ॾींदासीं। मुंहिंजो असांजो हिकिड़े पासे ॾूं असां खंबियलनि जे लाइ एहतिजाज कयूं था, ॿिए पासे ॾूं असां खंबियलनि जे फैमिलियुनि जी फिनेंशियल सपोर्ट जो प्रोग्राम बि शुरू कयो आहे। सभिनि खे न ॾेई सघिया आहियूं छो त हिन वक़्तु ताईं असां वटि जेके रजिस्टर आहिनि केस उहे 90 ऐं 90 केसनि खे असां 15,000 ॾियूं तॾहिं बि हिकिड़ो तमामु वॾो अमाउंट आहे, पर असां 8 खे ॾिनो आहे ऐं लॻभॻि असांखे 5 ॿियनि जो अमाउंट आहे जेको असां सूमर ते उन्हनि खे पहुचाईंदासीं ऐं आस्ते आस्ते इहो बि कमु असांजो उन सां गॾु हलंदो आहे। हा भाउ तमामु सुठो। अहिड़ी तव्हां अनाउंसमेंट पंहिंजे हिन में बि कजो हा त उन फंड में जेको बि दोस्त महिरबान ॿाहिरि वेठा आहिनि ऐं असां खां हू तमामु सुठी ज़िंदगी आहे ऐं सुठो कुझु आहे उतो उन फंड में अगरि केरु जमा कराए त इहा बि वॾी सहायता हूंदी, वॾी मदद हूंदी सिंध जे मामलनि में। हा साईं, उन्हनि फैमिलियुनि जी सहायता थियणु खपे। उन जे लाइ माण्हू जेतिरो बि सिंधी कनि ओतिरो थोरो सहकार थियणु खपे। हिकिड़ो फैमिलीज़ उन ई जॻह ते आहिनि ऐं ॿियो ही खंभिजी वञनि था साल 2 साल 6 साल 7 साल, इलाहिनि खे त मारियो छॾीनि, पर जेके वापसि अचनि था उन्हनि जा जेके मेंटल हिकिड़ा इश्यूज़ आहिनि न, उन्हनि जो प्रॉपर जेको आहे सो उन्हनि जी रिहेबिलिटेशन थियणु खपे। उन्हनि खे मदद करणु खपे, उन्हनि खे जेको साथ ॾियणु खपे। अहिड़ा प्रोग्राम जेके थियणु खपनि। जी त आकिब खान जो के ॿीहर खमे विया। आकिब खान जो के उन्हनि जॾहिं 17 में खमियो हुयो तॾहिं बि हुनजी उमिरि हुई काई 16 साल ऐं हू वरी 19 में मोटियो। 19 में मोटण खां पोइ बीमार हुयो, लाड़काने खां कराची ट्रीटमेंट जे लाइ आयो ऐं हुनजी दवा हली पई, हुन वरी कमी खणी न कंहिं बि पार्टी सां हुनजो उथप न को बि मामिलो। त हू माण्हू मूंखे त हुनजो ॾाढो डपु थींदो आहे त हू बीमार हुयो ऐं हुनजा हवास सही कमु कोन पिया कनि त हुते हुनते अगरि ॿीहर तशदुद थींदो, तशदुद करणो त हिननि जो शौक़ु आहे, तशदुद त हिननि जे लाइ ईअं आहे जीअं माना रांदि खेॾण आहे। हुन ही हाणे त बर्दाश्त बि न करे सघंदो। अञा पहिरियों जॾहिं हुनखे खयूं तॾहिं हू ताक़तवर हुयो ऐं सिहतमंद हुयो, हाणे त हुनखे अलाए केतिरा नुक़सान थी सघे थो। असांखे उनजी इन जे करे वरी ॻणिती। हा भाउ, ऐं मूंखे बि ॾाढी आकिब जी ॻणती आहे। हिकिड़ो त नंढी उमिरि में हुनखे खणी विया ऐं इन करे ऐं ॾाढो वेझो हुनजो केस ॾिसण जे करे, उन्हनि जे भेणनि सां ॻाल्हि ॿोल करण जे करे, कांग्रेस में हुनजो आवाज़ उथियारण जे करे, जेको आहे हिकिड़ो ॾाढो दिलि खे हिकिड़ो वेझो हिकिड़ो माण्हू हूंदो आहे न, ॾाढी ख़ुशी थी जो उहो वापसि छॾियऊं हुनखे ऐं हुन पंहिंजी हिकिड़ी नई ज़िंदगी शुरू करण ते वापसि चाही। थियो, आयो हिन लाड़काणे में हिकिड़ो बुक शॉप खोलियो। आउं पब्लिशर आहियां, मूंखे चई किताब, मूं चयो बाबा मुंहिंजा सभु किताब खणी वञ, तूं रुगो सिहतमंद थी ऐं तूं रुगो पंहिंजे पेरनि ते बीह ऐं असां मुंहिंजो जेके किताब तूं चवंदी वञो असां हुनखे मां पंहिंजे इदारे जा मूं जेके बि किताब छपिया आहिनि उहे त ॾिना, पर जेके ॿियनि इदारनि जा मूं चयो ही यार रुगो पंहिंजे पेरनि ते बीहे त असां खटियो, पर हुनजो उहो बि हलणु न ॾिनो कमु। ऐं फैमिली इनजी एॾी वॾी प्रॉब्लम आहे जो इन्हनि सां माना मसइला थियनि उन्हनि सां जिन सां मसइला अॻुवाट आहिनि। हिननि जो बि हिकिड़ो घर हुयो जेको वरी हिननि जे चाचनि ऐं ॿियनि, तव्हांखे मुमकिन स्टोरी जी ख़बर हुजे त हुननि ॿुधायो हुजे, पर हाणे वरी असां जीअं जो इहो इन कम में आहियूं त इहे नयूं नयूं ॾुख भरियूं कहाणियूं थींदियूं। मुंहिंजो हिकिड़ा माण्हू जेके अज़ाब में आहिनि उहे बि उन्हनि जे लाइ पंहिंजा माण्हू, पंहिंजा चाचा, पंहिंजा मिट माना तकलीफ़ ॾियण खां रही नथा सघनि। घर जो हुननि जो वॾो मसइलो आहे। ॾाढो न ॾाढो ज़ुल्म आहे भाउ। ऐं इन खे ॻाल्हि खे जेको आहे सो अॻिते वधाईंदे मुंहिंजे ख़्याल में मुंहिंजो जेको नेक्स्ट सवाल जेको तव्हां खां हूंदो, तव्हां छा था सम्झो त नेक्स्ट तव्हांजो जेको आहे सो प्लान ऑफ एक्शन जेको आहे सो हाणे छा आहे? इहो ॿुधाईंदासीं त पोइ त असांखे करण ई न ॾिनो वेंदो। सही ॻाल्हि आहे। इहो जे असां अॻुवाट या ॿुधाईंदासीं सही ॻाल्हि आहे। त पोइ हू असांखे करण ई ॾींदा, पर इहो तय आहे त असां जेको कुझु कयो आहे असां उन खां अॻिते वेंदासीं। बिल्कुलु जी बिल्कुलु सही आहे। ऐं भाउ नेक्स्ट मुंहिंजो सुवाल आहे त तव्हां छा था सम्झो, तमामु घणा सिंधी आहिनि दुनिया में, हिकिड़ी वॾी ग्लोबल कम्युनिटी आहे सिंधियुनि जी, तव्हां छा था सम्झो त उहे कीअं इन्वॉल्व थियनि, कीअं मदद करे सघनि था, कीअं सहकार करे सघनि था?
जेके आम जी सिंधी मनोहर अंग्रेज़ी लिगारी आहिनि। करे थो, जी मनोहर लिगारी करे थो, इन जे जहिड़ी रीति मनोहर लिगारी कमु करे थो, जे एतिरो कमु अहिड़ो कमु जेके माण्हू आहिनि उहो उते कनि त असां खटे वञूं। छो त मसइलो छा आहे? मसइलो आहे असांजो ॾहकाव, मसइलो आहे असांजी उन ॾहकाव में थियल सांत। माना असां सभु कुझु असांजी लीडरशिप जेका आहे, मुख़्तलिफ़ पार्टियूं जेके आहिनि, असांजा ची गवेरा आहिनि, असां वटि आहिनि, पर उहे वीचारा ची गवेरा आहिनि, ॿाहिरां ची गवेरा जो नालो अथनि, अंदरि वरी ड्रब कुटिया आहिनि। त उहो जेको डपु आहे, ऐं उहो या त डपु आहे या इन्हनि खे पघारूं आहिनि या ही लालचूं आहिनि, मतिलबु कुझु बि आहे हिननि में जेको माना ग़लति आहे, जेको बि ग़लति आहे, डपु आहे या पैसा आहिनि। छो त हिननि जी लाइफ जेका असां ॾिसूं था, जेके असांजी पार्टियुनि जा अॻवान आहिनि, उन्हनि जो जेको लाइफ स्टाइल आहे, उन मां ईअं नथो लॻे त भई कादिर मंगसी आहे, हुनजो पीउ राज़ो हुयो, उहो हींअर जेका लाइफ गुज़ारे थो उहा त कंहिं सोनारे जे पुट जहिड़ी थो गुज़ारे। माना हुनजे पीउ वटि हिकिड़ो पहाड़ हुजे सोन जो उहो हुनजे विरसे में मिलियो हुजे त उहो ओड़ लाइफ गुज़ारे थो। एॾी वॾियूं वॾियूं गाॾियूं, ईअं न आहे त गाॾियूं न हुजणु घुरिजनि, पर तव्हां हक़ हलाल जूं कमायो ऐं तव्हां महिनतूं कयो। तव्हां न सुठा डॉक्टर आहियो, न तव्हां किथे क्लिनिक खोली आहे, न किथे तव्हांजो दुकान आहे, उनजे बावजूदि बिना कंहिं महिनत जे तव्हां एॾी लग्ज़री लाइफ गुज़ारियो था। हिन जो मतिलबु इहो आहे त क़ौमी तहरीक खे खाट लॻो आहे। या असां पलीजनि खे ॾिसूं था, भई पलीजो वॾो वकील दुनिया जो कोन हुयो, त को रोज़ हुनजे लाइ प्लेन ईंदा हुया फ्रांस मूं जर्मनी मूं, पलीज साहिब घुरायो असांजो केस विड़े जी ते, उहो आम क़िस्म जो वकील हुयो, थोरा केस विड़ंदो हुयो, बाक़ी तकरीरूं कंदो वठंदो हुयो। उनजे बावजूदि हू माण्हू, उन्हनि जा क्लिफ्टन में बंगला, उन्हनि जा डिफेंस में बंगला, उन्हनि जा जूनशाही में बंगला, उन्हनि जो दुनिया जहान में उन्हनि जो औलादूं पढ़नि, भले पढ़नि, ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे। पर इहे पैसा जेके पार्टी खे मिलिया आहिनि, जी अगरि पार्टी जो फंड आहे या हिननि खे रिश्वतूं मिलियूं आहिनि, त उहे जेके आहिनि, जे पार्टी जो फंड आहे त उहो वर्कर्स ॾे बि हुजणु घुरिजे, उन्हनि जी औलाद जे लाइ बि हुजणु घुरिजे। ऐं जे हिननि खे रिश्वतूं मिलियूं आहिनि त उहा ॾुख जी ॻाल्हि आहे ऐं हिसाब किताब जी ॻाल्हि आहे, उहो असांखे करणु घुरिजे। ऐं समूरी क़दतुनि में मसइलो आहे, केर बि ॻाल्हाइण लाइ तयारु न आहे। माण्हू ॻाल्हाईंदो छो न आहे? या डपु आहे या विकामिल आहे। डप जी का अहिड़ी ॻाल्हि कोन्हे। डपु छा थींदो आहे? इहे माण्हू जॾहिं 100 माण्हुनि खे तयारु करे ऐं शहादत शहीद कराए था सघनि त उन्हनि जे पंहिंजे लाइ हिकिड़ो डपु आहे। या आउं बीठो आहियां, मूंखे ख़बर न आहे त मां जेको बीठो आहियां मूंखे धकु लॻंदो। भई जॾहिं हू बेनज़ीर खे गोली हणी सघनि था, मुर्तज़ा भुट्टो खे घर जे दर ते हणी गोलियूं हणी हुनखे मारे सघनि था, उहे ज़ुल्फ़कार अली भुट्टो खे लतूं मुकूं थोछा हणी सूलीअ ते लटकाए सघनि था, उहे लियाकत अली खान खे गोली हणी सघनि था, उहे मोहम्मद खान दूणे जेके मुल्क खां ॿाहिरि चई सघनि था बाबा तूं हाणे वज़ीर आज़म कोन्ही। अहिड़ी फेडरेशन अंदरि ऐं अहिड़े माहौल ऐं अहिड़े भरभरियत अंदरि असीं रहूं था, असांखे उहे मारे सघनि था। मूंखे इहो न आहे त हाणे हू मूंखे न खणंदा, हू मूंखे जॾहिं बि चाहिनि, हू मूंखे जॾहिं बि चाहिनि खणी सघनि था। छो त हुननि वटि हिन वक़्तु जेको हिकिड़ो अहसासु आहे, हू दुनिया, हू धरती जा ख़ुदा आहिनि। जॾहिं मां मूंखे खणंदी आहे त हू मूंखे इहो बावर कराईंदा, अगर तुम्हें हम गोली मार कर फेंकेंगे तो क्या होगा? कुछ नहीं होगा। माना हुननि इहो जुमिलो एॾो प्राउड सां चवंदा जहिड़ो कर हू वॾो कारनामो हुजे ऐं वॾी ॻाल्हि हुजे। ऐं हुते सां वधीक न ॻाल्हाए सघंदा हुआसीं। ॿुधायूं त बाबा तुंहिंजे मारण सां छा थींदो? तूं केतिरा मारींदे मुंहिंजा माण्हू? तूं बंगाल में मारिया, तूं मारिया बंगाल में न, बंगाल हींअर किथे बीठो आहे, तूं किथे थुकूंदो? जॾहिं कॾहिं कंहिंखां थो पिनी, कॾहिं कंहिंखां थो पिनी, कॾहिं कंहिंखां थो पिनी, ऐं पंहिंजी फेडरेशन अंदरि पंहिंजनि मुआदनि खे टोड़े मज़लूम क़ौमुनि जा, नंढनि सूबनि जा हक़ पियो थो खाई। उन्हनि जी जेको आहे त पंहिंजो पाणी पियो थो असांजो तूं लुटाई। असांजूं ज़मीनूं जेके कराची ऐं हैदराबाद गोल्डन ज़मीनूं आहिनि सुपर हाईवे जे ॿिन्ही पासनि में, उहे सॼियूं जेके आहिनि त उहे विराए सराए पाण में खाए वठी ऐं खपायो स्टेट एजेंट थियो हलनि था। त अहिड़ी सॼी हिन रियासत अंदरि असां सां छा थी सघे थो असांखे इहा ख़बर आहे। पर इहा बि ख़बर आहे त जे असां उथी न बीहंदासीं, जे असां थप न खाईंदासीं, जे असां पघर न वहाईंदासीं, जे असां रतु न ॾींदासीं, त पोइ बसि पोइ असां विसारे छॾियूं त पोइ हिन धरतीअ ते का हिकिड़ी सिंध हुई, सिंधी रहंदा हुया ऐं उन्हनि जी एॾी शानदार तारीख़ हुई, मोहन जे दड़े जी तहज़ीब हुई ऐं उन्हनि हेतिरियूं जंगियूं विड़ियूं, अरबनि सां विड़ियूं, सिकंदर सां विड़ियूं, ईरान सां विड़ियूं, अरगूननि सां, तुर्खाननि सां, मदद खान सां, पोर्चुगीज़नि सां, मुगलनि सां, अंग्रेज़नि सां, ऐं हाणे बि विढ़ंदा रहनि था। छो त वञूं बि असां विड़िया आहियूं, वञूं असां टोड़ायो आहे, उन खां पोइ MRD में असां विड़िया आहियूं। तॾहिं MRD असांजी ज़रूरत कोन्हे, जबूरियल सिंधियुनि जो मथे जो सूर ई कोन्हे। उनजे बावजूदि सिंधियुनि पंहिंजी ताक़त, पंहिंजी कावड़,
पंहिंजे गुस्से जो ऐं पंहिंजे वेड़ जो जेको हुनजो जेको हुनजो तारीख़ी या हुनजी जेका वेड़, मां चवंदो आहियां त सिंधी क़ौम हिकिड़ी वेढ़ाक क़ौम आहे। हुन पंहिंजे वेढ़ाकियत जो जेको आहे त मुज़ाहिरो इमाड़ी में कयो आहे, हिननि सां सिधो विढ़ियो आहे। गंज हेलीकॉप्टरनि खे मुंहुं ॾिनो अथई, हुननि जी टैंकुनि खे मुंहुं ॾिनो अथई। असां बीटे निज़ाम में हिननि सां विढ़िया आहियूं। अहिड़ी रीति ॿियूं अलाए केतिरियूं ॻाल्हियूं आहिनि, असां हुननि सां विढ़ंदा रहूं था। वेड़ खां सवा कुझु बि न आहे। जे असांजूं क़यादतूं रुॻो ड्रजी वियूं आहिनि त इहो न आहे। मुंहिंजो ख़्यालु आहे त इहे विकामी वियूं आहिनि ऐं उहा पुल जेका अवाम ऐं क़यादतुनि विच में हूंदी आहे उहा टुटी वई आहे। ऐं असां जेके माण्हू बीठा आहियूं सिंध सभा जे पारां 10 दोस्त आहियूं असां, जंहिंमें 5 कमु कंदा आहियूं, 5 तारीफ़ कंदा आहियूं। असां जेको कमु कयूं था असांखे करण बि नथो अचे। मतिलबु पॉलिटिकली छा थींदो आहे, छो जो असांजो बैकग्राउंड कोन्हे, असां कंहिं पार्टी जा वर्कर न आहियूं रहिया, पर असां इन बिहाफ ते आया आहियूं त असीं सिंधी आहियूं ऐं सिंध शदीद सिंध हर दौर में जी चइबो आहे त ख़तरनाक सूरत हाल में आहे, तारीख़ जे बदतरीन सूरत हाल में आहे। हिन वक़्तु बि उहो ई जुमिलो आहे त सिंध घण रुखे, घण पासा आहे, हमलनि घेरनि में आहे। हिकिड़े पासे ॾूं असांजो पाणी थो खसिजे, ॿिए पासे ॾूं असांजूं ज़मीनूं थियूं खसिजनि, जेके उते आबादकारियूं थियनि थियूं ॿियनि धारियुनि क़ौमुनि जूं। उन सां गॾोगॾु असांजा वसीला, थर मां कोयलो निकिरे थो, फैसलाबाद में बतियूं ॿरनि थियूं, थर जा माण्हू पाणी जे ढुक लाइ रोअनि था, उते पहुची नथो सघे। उहो कोयलो फैसलाबाद सियालकोट पहुचे थो। एॾो जबर, असांजे नियाणियुनि जे स्कूलनि में बाथरूम कोन्हनि, असांजे ॿारनि जे स्कूलनि में पखा कोन्हनि। एॾी गैर इंसानी ज़िंदगी आहे। हूंदे सूंदे जेका सिंध हिन सॼे मुल्क खे कोई 65% रेवेन्यू ॾिए थी, तेल ॾिए थी, बंदर आहे, सभु कुझु आहे, उन खां पोइ बि असां सां हेॾो ज़ुल्म। इन सॼे ज़ुल्म जबर मां निकिरण जे लाइ क़ुर्बानी खां सवा, एतिजाज खां सवा को रस्तो कोन्हे। मुंहिंजे किताबनि जेके मूं पढ़िया आहिनि, जिन आलिमनि सां मां उथियो वेठो आहियां, उन्हनि जी ॻाल्हियुनि मां मूं इहो ई सिखियो आहे त क़ुर्बानी खां सवा को बि रस्तो कोन्हे। पोइ उहा मां ॾियां या केरु ॿियो ॾे, जे केरु बि न ॾींदो त सभु कुझु देर थी चुकी आहे ऐं केरु तव्हांखे हथ में खणी तव्हांजा हक़ कोन ॾींदो, तव्हांखे कोन ॾींदो त ही बा तव्हांजा हक़ आहिनि। असां सभिनी खे जेको आहे सो पंहिंजा हक़नि जे लाइ विढ़णो पवंदो, पंहिंजा हक़ घुरना पवंदा। पर सभिनी खे हिकु आवाज़ थी जेको आहे सो पंहिंजा हक़ घुरना पवंदा, पोइ मिलंदा, पोइ मिली सघनि था। शोभा, मुंहिंजे ख़्याल में आख़िरी जेका ॻाल्हि जेका आउं तव्हां सां ॻाल्हाइणु चाहींदसि जंहिं मामले जे बारे में, जीअं तव्हांखे ख़बर आहे त माना वॉशिंगटन DC जेको आहे सो हिकिड़ो माना दुनिया जो हिकिड़ो कैपिटल आहे ऐं हिते जेके 2 तंज़ीमूं आहिनि सिंधियुनि जूं जेके इलाही सालनि खां कमु करे रहियूं आहिनि। हिकिड़ी त तव्हां मुनवर लगारी जी ॻाल्हि कई, जंहिंजी हाणे जेको आहे सो उनजी ऑर्गेनाइज़ेशन जा आहे सिंधी फाउंडेशन। उन्हनि तमामु घणो जेको आहे सो इलाही सिंध जे मसइलनि ते, पर ख़ासि तौर ते जेके ज़ोरीअ खंभियलनि ते काफ़ी सालनि खां जेको आहे सो आवाज़ उथारींदा रहनि था। सो उहा सिंधी फाउंडेशन आहे, नॉन प्रॉफिट आहे। ऐं हिकिड़ी ॿी जेका ऑर्गेनाइज़ेशन आहे उहा आहे सिंधी अमेरिकन पॉलिटिकल एक्शन कमेटी। उन जो वरी वधीक फोकस जेको आहे सो US कांग्रेस ऐं सेनेट ॾांहुं उन्हनि जो वधीक फोकस आहे। 2 ऑर्गेनाइज़ेशन आहिनि, तव्हां छा था सम्झो त ॿियूं उहे कहिड़ियूं शयूं छा करे सघनि थियूं इहे 2 ऑर्गेनाइज़ेशन जेके हिते वॉशिंगटन DC में वेठियूं आहिनि? तव्हां मूंखे ॾिसो, मां अकेलो जॾहिं उथी बीहां थो ऐं उथी बीठुमि त हिन वक़्तु मूंसां 1000 खां वधीक माण्हू टच में आहिनि, 1000 खां वधीक। ऐं इहा मुंहिंजे लाइ तमामु वॾो अंग आहे। माना हिकिड़े माण्हू जे लाइ जंहिं 2 खां 2.5 महीननि जो कमु कयो आहे, उनखे 1000 खां वधीक, मुमकिन आहे इन खां बि वधीक हुजनि, पर आउं उनखे 1000 ते रखां थो। 1000 माण्हू ऐं मूंसां इन में शामिल थी विया आहिनि। माना हिकिड़ा अचनि था, हिकिड़ा वञनि था, ईअं हिकिड़ो चेन ठहियल आहे 1000 माण्हुनि जो मूंसां हुन में आहे। त जॾहिं अव्हां हिकु अहिड़ी मुल्क में रहो था जिते वरी बि तमामु घणो बहितर इंसाफ़ आहे ऐं बहितर सिचुएशन आहे, उते असां वटि जेके बुनियादी मसइला आहिनि उहे समूरा मसइला रुॻो पैसनि जा न आहिनि। माना असां चऊं था ही मसइला पैसा खपनि, ही मसइला पैसा खपनि, ईअं कोन्हे। कुझु मसइला अहिड़ा आहिनि जिन खे सिर्फ़ु ॻाल्हियुनि सां ऐं जिन खे ॾाप सां ऐं जिन खे लगातार माना कंटिन्यूटी सां उन ते कमु करणु, उन्हनि में अवेयरनेस पैदा करण सां बि जेका मसइला हल थियनि था। मिसाल जी ॻाल्हि, असां वटि हिते खोड़ 17 नौजवान ऐं खोड़ 17 छा इलाही माना असांजो वॾो तबिको एजुकेशन जो जेको आहे, असांजा नौजवान ॾाढो पढ़नि पिया। ऐं कॾहिं तव्हां
जॾहिं कॾहिं तव्हां अहिड़ो प्रोग्राम करायो लाड़काणे जी शाहनवाज़ लाइब्रेरी जो, त तव्हांखे उते ख़बर पवंदी त ॾियारी उते केतिरा स्टूडेंट, केतिरा माना मुंहिंजे हिसाब सां हज़ारनि में उते स्टूडेंट अचनि था पंहिंजी स्टडी करण जे लाइ। ऐं शाहनवाज़ लाइब्रेरी जी खुलण खां कलाक अॻु में उहो लाइन में लॻी टोकंदा आहिनि, असांखे सीट जेका आहे जीअं असांखे मिली पवे। अहिड़ी रीति समूरनि सॼी सिंध में इहो थियो आहे त असां जेके आहियूं, जीअं त मां पहिरियों ॻाल्हि कयुमि, असांजी क़यादतुनि असां हथु खणी छॾियो आहे त असांखे माण्हुनि खे हिते उत्साह खपे, वास्ता खपनि था, कुझु अहिड़ियूं ऑनलाइन क़िस्म जूं ऑनलाइन तंज़ीमूं हुजनि, फेसबुक ते हुजनि, ट्विटर ते या किथे बि अहिड़ो कुझु हुजे जंहिंमें इन्हनि माण्हुनि खे तव्हां ॿियो कुझु बि न, उन्हनि सां हिकिड़ो लेक्चर्स हुजनि पर दुनिया में छा पियो थिए। उहो बि ज़रूरी न आहे त पॉलिटिकल हुजनि, भई दुनिया में ॿिया बि मौज़ू आहिनि ज़िंदगी गुज़ारण जे लाइ, तइलीम कराइण जे लाइ, या उन सां गॾोगॾु भला जिथे आहियूं उते सुठी ज़िंदगी गुज़ारे कीअं सघिजे थी। उन्हनि में उन माना जॾहिं हिकिड़े ॻोठाणे जो जीअं मां तव्हां सां ॻाल्हायां थो त मूंखे मज़ो थो अचे, प्राउड थो फील कयां, वाह वाह मूंसां के माण्हू ॻाल्हाए थो यूएस में। असीं जेके माण्हू आहियूं जिते अञा बि लाइट ईंदी आहे ऐं 3-3 4-4 कलाक लाइट न हूंदी आहे असां वटि गटर जा जेके ढकण आहिनि उहे चोरी थी वेंदा आहिनि, ऐं असां वटि मींहुं वसंदो आहे त खोड़ ॾींहं गिचड़ हूंदी आहे, असां पंहिंजो पंहिंजा पाछा बचाईंदा उतां गुज़रंदा आहियूं, अहिड़ी ज़िंदगी गुज़ारियूं था, झंग वारी ज़िंदगी आहे। त उते जॾहिं पढ़ियल लिखियल हिकिड़ी सुठी सोसाइटी जा माण्हू नौजवाननि सां राब्ते में ईंदा त उन्हनि खे हिकिड़ो वॾो उत्साह मिलंदो अॻिते वधण जे लाइ ऐं बहितर ज़िंदगी करण लाइ। अॻिते वधण जो मतिलबु इहो कोन्हे त उहे मुल्क छॾे हलिया अचनि, असां वटि ई पंहिंजनि ॻोठनि में पंहिंजनि इलाइक़नि में उहे बिज़नेसूं करे सघनि था ऐं उन सां गॾोगॾु पाण सुठो पढ़ी सघनि था ऐं सुठी ज़िंदगी गुज़ारे सघनि। पर असांजो कम्युनिकेशन जो मां चवां थो त सिस्टम सरिश्तो जुड़े, जेको ॿाहिरि वेठल माण्हू वधीक जीवन ही तव्हां मूं सां हिते कम्युनिकेशन में आया आहियो, इनखे अञा बि वधीक फाल कजे। जीअं आउं अकेलो वेठो आहियां त साम्हूं असां वटि 50 माण्हू वेठा हुजनि, असां हिते अनाउंस कयूं त बाबा फलाणे ॾींहुं असां सां अमेरिका मां ही माण्हू ॻाल्हाईंदो ऐं कॾहिं किथां ॻाल्हाईंदो, पोइ सिंधी में हुजे, छो कि असांजो लैंग्वेज जो प्रॉब्लम आहे त अंग्रेज़ी ॻाल्हाइण या उन जे लाइ त उहो हुजे, त उन जी ॻाल्हियुनि मां बि फ़ाइदो पवंदो, मूंखे इहो लॻंदो आहे त जीअं असांजे कनेक्ट माण्हुनि सां ॿी भली दुनिया जे माण्हुनि सां असांजो वास्तो रहंदो त उन्हनि जे अंदरि में हिकिड़ियूं सुठायूं ऐं असांजो माज़ी जेको आहे उन माज़ी जूं जेके सुठायूं आहिनि उहे उन में वरी निकिरणु शुरू थींदियूं, उभरणु शुरू थींदियूं ऐं असांजी सोसाइटी जेका मायूसियुनि, नाकामियुनि ऐं तव्हांखे ख़बर आहे त असांजे फातिहनि कॾहिं असांखे गॾे चालींदड़ कोठियो आहे, कॾहिं असांखे नाअहल कोठियो आहे, ऐं को बि उन्हनि मौक़ो हथ में न छॾियो आहे त उहो असांखे डिप्रेस कंदी आहे, असांखे मायूस कनि। उन्हनि जे बावजूदि असां हिन एॾे जबर ऐं एॾे तशदुद घरनि में पंहिंजो सर्वाइव कयूं था त उन में असांखे थोरो किथो करिणो बि मिलंदो त असांजो नौजवान जेको आहे वधीक उभरी ईंदो ऐं पंहिंजे हिसे जे कम में वधीक दिलचस्पीअ सां हुन में शामिल थिए। बाक़ी ॿिया तव्हां पाण बि ॾिस कयो ऐं सम्झदार आहियो त असांखे तव्हां कीअं कीअं बहितर तरीक़े सां सिंध जे सिस्टम जी बहाली जेका आहे, सिस्टम हिकिड़ा त रियासत जा थियनि था, माना एस्टेब्लिशमेंट जा, ॿिया जेके सोशल सिस्टम आहिनि उनखे असां बहितर कयूं, तॾहिं बि असांजो खोड़ सारो मामिलो हल थी सघे। तमामु सुठा भाउ, तव्हां इहे आइडियाज़ ॾिना, तजवीज़ूं ॾिनियूं, ख़्याल ॾिना, छो जो तमामु घणो ज़रूरी आहे, जेको ज़हन जो जेको आहे खुलणु तमामु घणो ज़रूरी आहे। सोचणु जेको आहे पाणखे, हा पाणखे सही तरीक़े जेको सोचण जो सही तरीक़ो आहे न उहो सिखणु खपे, ऐं उन सां गॾु शऊर ऐं जेको तालीम आहे उहो हिकिड़ो तालीम स्कूल में थींदी आहे, पर ॿी तालीम थींदी आहे जेका हुई अॻे पंहिंजा वॾा हूंदा हुआ, गॾिजी वेहंदा हुआ, कचहरियूं कंदा हुआ ऐं सोचींदा हुआ। सोबत माना आलिमनि सां वेहण में सिखबो हुयो। असां हिकिड़ी कचहरी में 100 किताबनि जो इल्मु हासिल करे सघूं था अगरि कंहिं सुठे माण्हूअ सां वेही कचहरी कयूं त उहो थींदो। या माण्हू जेके सुठा मिसाली माण्हू आहिनि उन्हनि जे किरदार मां असां वधीक माना असांखे कंहिं ट्रेनिंग सेंटर में मोकिलियो, पर जे असां कंहिं भले इंसान सां हिकु मिसाली इंसान सां रहूं त उन ट्रेनिंग सेंटर खां वधीक असां सिखी सघूं था, छो जो माण्हू जो किरदार आहे उहो वधीक असरअंदाज़ थिए थो ॿिए माण्हू ते, हुनजो उथणी, हुनजी वेहणी, वेह कीअं थो, ॻाल्हाए कीअं थो, खाइण पीअण खां पहिरियों हथ धोए थो ऐं मानी खाइण खां पोइ बि हथ धोए थो, ऐं उहो पाणी कीअं पीए थो, मानी कीअं खाए थो, गिर चॿाड़े खाए थो, या ईअं जेको आहे कि तूं ॾेई थो छॾे। त इहे सभु शयूं जेके आहिनि नंढियूं नंढियूं शयूं ज़िंदगीअ जूं इंसान में जॾहिं शुरू थियनि थियूं सिखण जी आदत पवे थी त पोइ तमामु वॾियूं शयूं सिखण जो हुन वटि हिकिड़ो मैकेनिक क़िस्म जो हूंदो, हुन भले न चाहे तॾहिं बि हुनखे नयूं शयूं मिलंदियूं, उहो हुन ते अमल कंदो, पर उहो थींदो तॾहिं जे हिकिड़ी इन्वायरमेंट जुड़ंदी। ऐं असीं जिन में रहूं था
उते त असां इहो चवंदा आहियूं यार ही वक़्तु गुज़रे ही माना वेलो टरे त असां लख कमायोसीं। ऐं उहो तॾहिं आहे जॾहिं उनमें शऊरी या इल्मी जागरता बि थिए ऐं उन जा बंद जेके आहिनि उहे भंजनि। छो असां वटि जेको बि नाहक थियो आहे असांजी सोसाइटी में जेका हीअ मायूसी ऐं हीअ जेको नुक़सानु आहे उन में असांजी पॉलिटिकल पार्टियुनि जी ख़ामोशी ऐं उन्हनि जी बेतरबियती ऐं उन्हनि जो गैर सियासी हुजणु। हिन सॼी सोसाइटी तव्हां माज़ी में वेंदव त असां 80, 85, 90 ताईं सिंध अंदरि सरदार न हूंदा हुया। सिंध अंदरि सरदार न हूंदा हुया, रुगो चांडनि जो हूंदो हुयो, जागीराणियुनि जो हूंदो हुयो। हाणे अबड़नि जा बि सरदार आहिनि। जॾहिं सिंधियुनि में सरदार हूंदो ई कोन्हे त इहे सभु शयूं ख़राब तरीक़े अची वियूं आहिनि। अॻे ईअं न थींदो हुयो त के छोकिरी जेका जबरन खणी हुनजी वञी उहो मज़हब मटाइनि, न हूंदो हुयो। छो त पार्टियूं मुस्तहकिम हुयूं। हैदर वक़्तु जतोई हुयो, जाम साकी हुयो, अवामी तहरीक बि हुई। ऐं जीअं सिंध हिन वक़्तु जेका पोज़ीशन में आहिनि उनजी तंज़ीम उन वक़्तु ॾाढी फ़ाल हूंदी। उन सॼी सियासत जो उन समाज ते उन वक़्त ते वॾो असरु हुयो। असांजो लिटरेचर उन सियासत जे बेकअप थी करे तमामु सुठो लिटरेचर हुयो, ॾाढियूं सुठियूं कहाणियूं, सुठा शेर हूंदा हुया, अदबी संगत जो हिकिड़ो किरदारु हूंदो हुयो। हाणे उहा मरी वई आहे छो सियासत जो मुई आहे। त उन सियासत जे मरण सां अदबी संगत माना उहो सॼो कला, उहा सॼी आर्ट, उहो सॼो लिटरेचर उहो ख़तमु थी वियो आहे। उनमें उहो नकाल ऐं उनमें उहे ॿिए नंबरी शयूं आहिनि या अछातरियूं शयूं आहिनि। ऐं समाज अंदरि जेके हिकिड़ो सियासी वर्कर हूंदो हुयो उनजी जेका हैसियत हूंदी हुई या उहो जॾहिं ॻाल्हाईंदो हुयो त खोड़ सारा माण्हू ख़ामोश थी वेंदा हुआ। हाणे उहो ॻाल्हाए नथो सघे छो त उहे वर्कर न रहिया आहिनि जेके ॻाल्हाईंदा हुया, ॻाल्हाए सघंदा हुया। मुंहिंजो तजुर्बो थियो आहे, थोरो वक़्तु जीएस महाज़ में रहियुमि। उते माना मां इन लाइ वियुमि त मूं चयो असांखे नयूं शयूं न ठाहिणु घुरिजनि, पुराणनि खे तयारु करे हुन सां गॾियत खे हलणु घुरिजे। पर उहो मुंहिंजो तजुर्बो ॾाढो नाकाम वियो। मूं उते महसूसु कयो हिते सभु गूंगा वेठा आहिनि। हिकिड़े ॾींहुं असां विड़ी पियासीं, मां ऐं चेयरमैन हिकिड़े इशू ते। त मां आख़िर में इहो जुमिलो चई उथी बीठुमि त या तूं सही आहे या मां ग़लति आहियां। ही जेके 15 माण्हू वेठा आहिनि इन्हनि मूंखे कंधु छो नथो लोॾे त हा इनाम तूं सही आहीं या चेयरमैन तूं सही आहीं। हे त गूंगा आहिनि, कंहिं शइ में न आहिनि। हिननि सां गॾु वेही मां छा कंदुमि? मां हिकु वधीक गूंगो तुंहिंजे आॾो विया, हिन करे मां 2 हथ ॿधी पाणी पी आयुसि। पोइ वरी मां इहो पंहिंजो जेको अलम खणी ऐं निकितुमि। ऐं उहो इन चिड़ उनजो इहो बि बैकग्राउंड हुयो भाई असां कहिड़ी पार्टी में वञूं। ही पार्टियूं त सभु मम बणी वेठियूं, वञो त घोड़ा चटियो तव्हांखे रुॻो विहारियो छॾनि। उन्हनि जो मक़सदु इहो आहे शाम जो अचो त कचहरी कंदासीं, चांहि पीअंदासीं, अख़बारुनि ते तबसरो कंदासीं, फेसबुक ते लाइक कंदासीं, बसि इहो कमेंट्स कंदासीं। इन सभु थोरी मसइलो आहे। जेसीं ताईं असां लगातार टुक टुक माना पथर खे भले असां कोके सां हल्के सां कंदा रहंदासीं तेसिताईं पथर न पए। असां वटि वॾा हथोड़ा हुजनि त उहा अलॻि ॻाल्हि आहे, पर उहे न आहिनि त भला असां हिनखे कंहिं बि रीति तोड़े सघूं था। पोइ हूअं हिकिड़े ॾींहं में हूअं 50 ॾींहंनि में त हिते कमु करण वारियूं पॉलिटिकल पार्टियूं हाणे मरी वियूं। ऐं उनजे करे इहो सॼो फॉल्ट आहे, उहो फॉल थियो आहे असांजी सोसाइटी में। उनखे कढण जे लाइ बि वरी असांखे पॉलिटिकल एनवायरमेंट ई खपे ऐं इल्मु अदब वारी हिकिड़ो माहौल खपे थो, तॾहिं असां निकिरी सघंदासीं। असां अगरि हिननि खां हिसाब बि वठूं त हिसाब तॾहिं वठंदासीं जॾहिं असां पाण भरा हूंदासीं। माना ज़हनी तरह सां पुख़्ता हूंदासीं। असां विकामजंदासीं न, ज़हनी तरह पुख़्ता हूंदासीं त असां डिॼंदासीं न, छो त असांखे ख़बर हूंदी त भाई मां हिन जे आॾो टिकुमि त हे त मुंहिंजे नसुलनि खे डिॼाईंदो, तंहिं करे आउं कोन थो ॾियां, भले मूंखे धक खणी छॾे। सियासत ऐं इल्मु इन्हनि ॿिन्हिनि शयुनि ते, ऐं असां इन ते फोकस रखियो आहे। असां पंहिंजी सिंध सभा जे बारे में इहो रखंदा आहियूं त जेको असां सां गॾु बीहंदो, पहिरियों त असां जेका बि महिनत कयूं था क़ौम जे लाइ या कुझु, पहिरियों उन मेंबर जो हक़ हूंदो। जीअं हुनखे मुआशी तरह को मसइलो हूंदो, असां वटि फंड हूंदो त पहिरियों असां उनजो मुआशी मसइलो हल करे माना उनखे को नंढिड़ो सिस्टम ठाहे ॾींदासीं बिज़नेस जो, पहिरियों उनखे ॾींदासीं। उन खां पोइ असां जेको आहे जेको असांजो मेंबर न आहे असां उनखे पोइ ॾींदासीं। ऐं उनजी तालीम स्कूल जी कोन था चऊं, पर उनखे असां पॉलिटिकल एजुकेशन ॾियूं, हिस्ट्री ॿिया मामला जेके आहिनि उहे उनखे इहो तयारु कयूं त तूं सियासत कयूं छो थो, असीं सियासत कयूं छो था, सियासत जी ज़रूरत छो थी पवे, हिकु आम माण्हू में ऐं हिकु सियासी वर्कर में कहिड़ो फ़र्क़ु आहे। हिकु आम माण्हू पार्टी ॾे छो ईंदो आहे, छो त उहो बग़ावत कंदो आहे, पंहिंजी सोसाइटी को नफ़रत करणु लॻंदो आहे, उनखे चिड़ ईंदी आहे त हीअ गंद आहे, गंद जो ढेर आहे, मां हिननि सां न रहंदुमि, मूंखे हिननि खां धार थियणो पवंदो ऐं मूंखे हिननि जे लाइ कुझु करिणो पवंदो। इन लाइ उहो ईंदो आहे पंहिंजे पर में सियासतदाननि वटि। पर असां वटि अच लॻी पई आहे, तव्हां सियासतदान तव्हांखे ख़बर हूंदी, हुननि जी इल्मु फ़ज़ीलतुनि लियाक़त हूंदी, उहो खोड़ त अहिड़ा आहिनि जेके अख़बार बि न पढ़ंदा आहिनि, खोड़ अहिड़ा आहिनि जेके कलम वलम लिखंदा आहिनि। बसि एतिरी आहे असां वटि स्ट्रगल। भाउ तमामु सुठियूं जेके सो ॻाल्हियूं थियूं
जेका करंट सिचुएशन आहे सिंध जी उहा पाण डिस्कस कई ऐं उमेद आहे त अहिड़ियूं ॻाल्हियूं ऐं ॻाल्हि ॿोल जेका आहे जारी रहंदी ऐं मूंखे त तव्हांजी जेका स्ट्रगल आहे तमामु घणो उत्साह ॾिनो आहे मूंखे बि तव्हां वांगुरु ईअं लॻंदो हो तव्हां किथे भित में पंहिंजो मथो बि हणा छो जो पोयां सिंध में जेको आहे सो एतिरो को कोन हूंदो जो माण्हू हिते माण्हू चवंदा त उते छा आहे तव्हांजो उते त जेको आहे सो लॻे थो माण्हुनि खे को मसइलो ई कोन्हे छो जो उते वाक़ई लॻे थो त को मसइलो ई कोन्हे सो इन करे माना लख थोराई थी आहियां तव्हांजी जो तव्हां उथी बीठो तव्हां इहा बुर्दबारी ॾेखारी ऐं उमेद आहे त इहो वॾो काफ़िलो जेको आहे सो अॻियां वधंदो ऐं कुझु करे सघंदासीं सिंध ऐं सिंधियुनि जे लाइ